जैसे कि सब्बो झन जानत हे कि आज 28 नवंबर छत्तीसगढ़ी राजभाखा दिवस हरे, लेकिन हाय रे ये परदेसिया तंत्र, ये परदेसिया अफसर मन अउ ये परदेसिया नेता मन आज तक के छत्तीसगढ़ी भाखा ला कामकाज के भाखा नहीं बनन दिन। अउ उल्टा ये परदेसिया मन हमर राज में आन आन प्रदेश के भाखा ला लागू करत हे। पहली भारतीय जनता पार्टी के शासनकाल में हमर छत्तीसगढ़ राज में उड़िया भाखा लागू होइस। ओकर बाद ये परलोकिया जेन अपन आप ला छत्तीसगढ़िया कहिथे अउ छत्तीसगढ़िया स्वाभिमान के बात करथे, ये परदेसिया रूपी मुख्यमंत्री, परबुधिया मुख्यमंत्री भूपेश बघेल, ये हा छत्तीसगढ़िया स्वाभिमान के बात करके हमर छत्तीसगढ़ प्रदेश में गुजराती भाखा ला लागू करत हे। पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज ये राजभाषा दिवस के दिन में ये परदेसियावादी मुख्यमंत्री ला लानत भेजत हे अउ पूरा प्रदेश के हर जिला में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये मुख्यमंत्री के पुतला दहन करके जोरदार विरोध करत हे अउ चेतावत हे कि सावधान, यदि हमर राज में, छत्तीसगढ़ राज में छत्तीसगढ़ी भाखा लागू नहीं होही, तो छत्तीसगढ़िया भाखा ला नहीं मानने वाला अइसन परदेसियावादी मुख्यमंत्री हमन उखाड़ के फेंक देबो अवइया समय में। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया के दलालों को, जूता मारो सालों को। छत्तीसगढ़िया के